हमरा लागत है कि वो सब जितना गायक बाजल वालों वो लोग के गायकी के सामने खेसारी जी के गायकी बहुत बहुत ही ज्यादा तो उसमें बुर्बक बना के एक बारी माहौल हो गई खत्म हो गई अब लोग नहीं के पड़े वाला ओकरा में ना ना अब अच्छा बता काहे रहा रुआ ये सिखाए रुआ सिखावे के बता रुआ भोजपुरी के कलाकार खातिर क्या करत नहीं ई बात हम जाने के चाहत नहीं दोनों आदमी से ये लोग भोजपुरी खातिर करत जातिवाद के तो एकनी के चलते नेवता खत्म हो गई लोग जाके दो माने भाईचारा नहीं निभा पावत कि मसला का हो जाई कौन कोई गाना बाजी कौन मार हो जाई लोग आज के बियाह शादी में जाए से डेरा तो भाई तोरा के ना गाली दी हस तोरा के ट्रोल ना करी हस तो केकरा करी हस जेकर नाम रहला ओकरे में तोरी बदनाम कइल जाला। हाँ कहीं ना कहीं खेसारी जी समझे के चाहिए कि रुआ समझी ना तो पतन हो रहल बाटे गाना कौन लिखे बजल वहाँ के 24 में वहाँ के जब खुलल बनी तब वहाँ के चुकाए वाला लोग भेटाइल बा जिंदगी में जब वहाँ खुलल बनी तब आ फिर खुले तो फिर लोग भेटाइए। राहुल बाबा बानी जो कि इंडस्ट्री के एगो कही जाए कि आन बान शान बनिया के कलम के लिखल जोन स्याही से जोन कलम से लिखल वर्ड बानू उ वर्ड के गा के अपना सुर में तमाम ऐसा कलाकार बारे जे एबरा जीरो से हीरो यानी कि सुपर डुपर स्टार हो गई बड़े और तमाम कलाकार बारे जेकर नाम लेवे के चाहे नाम लेहल उचित ना कही का बाबा सबसे पहले तो स्वागत बा। चलिए आपके भी बहुत बहुत स्वागत और आपके चैनल के जितना भी लोग देख रहल बा सब कोई के हमारा प्रणाम बा। कुछ जरूर इंडस्ट्री में बहुत पुरान बानी कहीं ना कहीं शुरुआती दौर से इंडस्ट्री के अपना आप करवल त्यागले बानी इंडस्ट्री खातिर इंडस्ट्री के बहुत कुछ कर बनी क्या लगेगा पहले की इंडस्ट्री और अभी की इंडस्ट्री में कितना बदलाव लगा? बहुत बदलाव है आज तो माने कि एने 3-4 दिन से जौन अभी माहौल बनल बा भोजपुरी के काफ़ी सामान्य माहौल बनल बाटे मानी कि आज पवन सिंह जी के बॉलीवुड से ऑफर मिलल हटे स्त्री 2 गाना फिल्म में हाँ प्लेबैक सिंगिंग के वहाँ के गाना के इतना माने बड़ा रिस्पॉन्स हुआ कि हर जगह से नंबर 1 पर ट्रेंडिंग में कर घंटा में ट्रेंड नंबर 1 पे पहुंच गई गाना तो वाकई में आखिर भोजपुरी के वो कलाकार के गाना इतना हाई लेवल पर बाज रहा बा इतना बड़ा बॉलीवुड के फिल्म में और इतना ज़्यादा प्यार दुलार मिल रहा बा तो मैं समझे कि हमनी के सम्मान जुड़ल बा भोजपुरी के सम्मान जुड़ल बा खाली पवन सिंह के ना पूरा भोजपुरी के सम्मान जुड़ल बा। लेकिन खैर तो कोनो पहली बार नहीं किए तमाम गाना बा जोन गइले वालो प्लेबैक सिंगर लोग बॉलीवुड के लोग भी गइले बा हिंदी के भी लोग गइले बा बॉलीवुड लेकिन एक आदमी के बड़ा दिक्कत हो गइल बा गाना से आके लाइव में आके कुछ कटर पड़े ऐसे तो दोनों आदमी कहे देला लोग कि हमनी के भाई ऐसा तोरा ऐसा भाई कहां अब भाई कब कसाई हो जाला पते ना चलेला इंडस्ट्री में। देखें भाईचारा निभावे खातिर ढेर चीज बर्दाश्त करे के पड़ेला लेकिन यहाँ की सोचे के चाहिए कि आज भाषा अपना आगे बढ़ता हो सकता है कि रौड़ो मौका अगर निमन से गायकी करें तब वाले समय में रौड़ो मौका मिल जाओ ये सब से जले के ना चाहिए। और जहाँ तक अपन फैन फॉलोइंग बा तो ये बताएं कि देश के आज प्रधानमंत्री मोदी के लाखों लोग गाड़ी दे रहा बा कमेंट में केकरा को प्लेट के जवाब देवेला रौड़ा छोटा बात के अगर मीडिया पर रौड़ा के लाखों लोग फॉलो करता रौड़ा से सीखता रौड़ा के आइडियल अपन मानेला और रौड़ा ऐसा बात मुँह से कहें शोभा देता है ये आपस में विवाद करावे के जड़ रौड़ा बानी और जो जौन लड़का रौड़ा के फॉलो करता वो तो सीख जाई कि हम विवाद करें हम बात जाए विवाद करके बाजे खातिर यही लोग तो बढ़ावा देवल कि अभी नरक में भोजपुरी इंडस्ट्री चल गई रहा अभी नया कलाकार के हम नाम बताएं 2-4 गो रौड़ा समझ सकते हैं नीलकमल सिंह के शिल्पी राज के शिवानी सिंह के विजय चौहान जी सनी पांडे जन ये सब लगातार 5-6 गो लड़का हिट भइले हैं सर अभी फिलहाल में जना गाना ये धूप अश्लील ना बिल्कुल साफ सुथरा गाना बजल कि ना सारा गाना जितना भी गाना चांद जी अभी सुपर डुपर हाँ चांद जी बारे बहुत सारा अच्छा कलाकार आगे आ रहा बलो ओकरा के लोग बढ़ावा दिलो गई सब ई भोजपुरी में बुर्बक बना के एक बार माहौल हो गई खत्म हो गई अब लोग नहीं के पड़े वाला ओकरा में ना अब अच्छा बता काहे रुआ ये सिखाए रुआ सिखावे के बता रुआ भोजपुरी के कलाकार खातिर क्या करत नहीं बात हम जाने के चाहत नहीं दोनों आदमी से ये लोग भोजपुरी खातिर करत का बालो भोजपुरी में का बा अपना ये बताइए हमने कोई बढ़िया गाना शूट करके बता जाए के पड़ता दिल्ली बॉम्बे बनारस ये जगह का बा पटना में जातना लोकेशन बाटे कमचराऊ लोकेशन बा ये लोग इतना करोड़पति भइल बा लोग हाई करनी हाउ गनी फॉर्च्यूनर लेनी भाव लेनी हई लेनी लेकिन इंडस्ट्री खातिर नया लड़का से खातिर लोग का कोई लोग हम ये बात पूछे के चाहते हैं दर्शक से भी और ये लोग से भी खुद के गाना कब शूट ना कर रहा पटना के खुद के गाना जन मैंने अब क्या कहीं कि कहो में शर्म होता है कि आज सावन के हमारा तीसरा सोमवारी आज हटे खत्म हो गया हाँ खत्म हो गया कगार पर तीसरा सोमवारी एक गो सावन के गाना रुआ देखनी है जना के गाना पर लोग खर्चा कैले होके चाहे ओकरा के सुनाई देत होके पूरा ऑल बिहार ऑल यूपी में बढ़ती अश्लीलता पर और का अश्लीलता पर तो हमनी के लगातार कोशिश करत नहीं सके अश्लीलता हम तो लिखबे ना करे नहीं खैर और हमनी के टीम में अश्लीलता वाला कोई लोग नहीं खे लेकिन जे लोग करता हमनी बहुत जल्दी एक खातिर उपाय सोच ले बनी सर कानूनी हाँ बिल्कुल पूर्ण विराम लगावे के आज बताई भाषा में अच्छा गीत जब आ जाता तो बेहुदा लगाना बना के क्या फायदा बा कोनो फायदा नहीं के अब तो अभी यूट्यूब भी नया अपडेट देता कि अब जो ट्रैक पर जो लोग करता दूसरा के धुन पर जो गाना होता ये सब भी बंद होके जाता है हाँ बदलाव अबे करिए वो गाना के लोग अब उगा दिल कि फलना जी के पेट में दर्द बा तो अब ओकरे तनी सा बदल दी कि हमरा दर्द के जड़ मरद बा
तनी मनी अंतर कर देता लोग। ब्रेकवा वगैरह तो हाँ कल धुनवा रहता उहे हो जाता, ई सब पर रोक लागल जरूरी रहल। आ यूट्यूब भी अपडेट लेके आ रहल बा, तो हमनी के खुशी के बात बा। आवेला समय में जानता नहीं लाखों लोग के करियर में चुपल बा, भाई दूगो जन हाई लेवल के जन लोग बा, ये लोग के डाउन हो कहीं के पड़ी। अब कैसे अब लड़के अच्छा गावे वाला बना सब कितना दिन रउरा ओकरा के दबा के रखे अपना में लड़के कौन नहीं लोकनी के लोग दुआ सिर्फ दबैले बा लोग। अपने में लड़के हमेशा अच्छा अभी विवाद हो जाई, अभी हमारा गाना आई राउर गाना आई, केकर गाना के सुने वाला विवाद तो हर जगह लोग की विवाद मीडिया लोग के एक्टिविटी तो अभी भोजपुरी कलाकार से ज्यादा मीडिया वाला लोग वालों मिर्ची मसाला सब हाँ सही बात बा। मतलब एक्टिव में कहता नहीं। हाँ हाँ भोजपुरी के गायक लोग के अपन गाना प्रमोशन होके कि चाहे ना ओकर चिंता नहीं के, लेकिन मीडिया ला एक्टिव बा अपन भाई। ठीक बाटे जोन समय बा एकरा के बदलल जोड़ी बा, और मीडिया वाला लोग में से कुछ लोग बाटे जेकरा के उपाय तरे लोग होई। हाँ कुछ लोग हाँ बार लोग कहीं विवाद के जड़े यूट्यूबर हो जाता है। जर बा लोग ई बताई कि उनकर तो बुद्धि नहीं है कि उ कहता ना कि हमरा के रे भाई आगे ते बारे तो भाई तोरा के ना गाली दी हस, तोरा के ट्रोल ना करी हस, तो केकरा के करी हस? जेकर नाम रहला ओकरे में तो नहीं बदनाम कइल जाला। हाँ कहीं ना कहीं कैसा लिखी यो समझे के चाहिए कि रउआ समझी ना तो पतन हो रहल बाटे। गाना कौन लिखे बाजल वहाँ के 24 में अब की कौन अभी बोलबा में तो कौनो ना चलल, बोल बम का लोकगीत में बताई ना, कौनो नहीं के चलता। माने अगर प्रमोशन लोग के ना हो तो बात नहीं लाई भाई जब हम खुल जाम तो फिर सबसे ज्यादा खुल जाम, केहू ना चुप करा पहले। वहाँ के जब खुलल बनी तब वहाँ के चुप करे वाला लोग भेटाइल बा जिंदगी में। जब वहाँ खुलल बनी तब आ फिर खुलेम तो फिर लोग भेटाई, ऐसा बात थोड़े बा ना भेटाई। हर काज के एगो डर होला। एकदम वहाँ के जब इस तरह के कैले बनी तब वहाँ के ऊपर के आदमी भेटा गइल बा। कहल जाना जाला कि जब जंगल में बनी तो सोचम कि हम शेर बनी, तो ना शेर के सवा शेर से भेंट होई, एकदम होई। अगर लागत है कि फिर अब हमरा लगता है कि माहौल ना बनी ऐसा, अभी कतनो चिल्लाई है कहीं ना कहीं चाहे राजपूत समाज हो चाहे यादव समाज हो, समझ गेल बा कि लोग आपस में लड़ते और हमनी में बैरता होता। आज कितना लोग के न्योता हकारी खत्म करा देलन सही सर। बात न्योता जरा घर से एक टोला से वो टोला चलत जातिवाद के तो एकनी के चलते न्योता आज खत्म हो गई। लोग जाके दूगो माने भाईचारा नहीं निभा पावत कि साला का हो जाई, कौन क्वेश्चन गाना बाजी कम मार हो जाई। लोग आज के डेट में बियाह शादी में जाए से डराता है। जातिवाद गाना इतना होता है लोग के। अब ये बताइए जाहिर सी बात बा कि रउरा बारात में रउरा गइल बनी तो जात के गाना बाजी तबे बारात शुभ होई, ऐसा बात थोड़े बा। वहाँ मनोरंजन खातिर बहुत सारा गाना बा, लेकिन अब ये फैशन याद ले बा लोग जात पर, और जात वाला गाना पर तो बिल्कुल पूर्ण विराम लागे के चाहिए। जाते जाते तमाम दर्शक के का कहे के चाहते नहीं इंडस्ट्री के लेके, और का एगो नया इन्फॉर्मेशन देवे के चाहते नहीं इंडस्ट्री? हम इंडस्ट्री के जितना भी भोजपुरी में अच्छा गावे वाला लोग बा, हम ये कहम कि रउआ लोग एकदम आगे बढ़ी लोग। राजनीति के दौर खत्म हो जाए, अगर ऐसा ही विवाद ना हुई तो लगातार देखें हर एक साल 5 गो गायक आगे आई, हर एक साल 5-10 गो पर एक साल नहीं किए भाई तो बहुत कलाकार आगे देखिए बाजल वाला लोग अच्छा गीत बाजल वालो। हमरा लागत है कि वो सब जितना गायक बाजल वालों नो वो लोग के गायकी के सामने खेसारी जी के गायकी बहुत ही ज्यादा तुच्छ बा। सच्चाई बहुत माने गायकी में तुच्छ बा रहे वो बढ़िया गावे वाला लोग बा। और केकरा से विरोध करम, केकरा से विरोध करम, केकरा से जलन पैदा करम। जबरदस्ती हीरो कितना दिन बने। मेलोडियस गायकी बहुत लंबा चलता है। लिए बहुत बहुत धन्यवाद। हमारे साथ राहुल बाबा रहने जो कि इंडस्ट्री के एगो बहुत बड़ा पहचान बनी इंडस्ट्री खातिर। रउआ लोग के राहुल बाबा के बात कैसा लागल कमेंट बॉक्स में जरूर बताएं। धन्यवाद। जय हिंद, जय भोजपुरी।